मन पीछू वाला हे। हाँ, सब झन जय बुला डरथे, ते मन जय कहा। बिल्कुल जय बुलाथे बिचारी, है नी? आज पूछत हे दाई, कोन हा? हनुमंत लाल जी महाराज हा। कोन ला? भगवान राम ला। आज जब ब्राह्मण के वेश धरिस न दाई, त हनुमंत लाल जी महाराज एक गलती कर दिस। का गलती? ब्राह्मण ला कभू कोनो काकरो प्रणाम करत देखे हो आप मन? कइसे दाई? महाराज मन ला काकरो प्रणाम करत देखे हो? हमन महाराज मन के पाँव पड़थन नहीं। त हनुमंत लाल जी महाराज का करिस? गिस अउ पाँव पड़ दिस। कहाँ घूमत हो गा? तुमन कोन गाँव रथो किहिस। सब झन। कोन ला? राम अउ लक्ष्मण। पूछिस कथे कि तुमन इहाँ का कारण से जंगल जंगल भटकत हो? अउ का पूछिस, तुमन नर हो धुन नारायण? नर मतलब होथे मनुष्य, अउ दूसरा नारायण, नारायण मतलब स्वयं भगवान विष्णु। हनुमान जी महाराज के दू ठन प्रश्न रहिस, नारायण हरो, नहीं त नर हरो, है नी? भगवान ला पूछत हे, अउ का किहिस, जग कारण तारण भव, भंजन भरणी भार, अउ की तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। भगवान राम ह दाई लीला करत हे। कइसन लीला? मानव लीला। अउ हनुमंत लाल जी महाराज ह भगवान ला पहचाने नहीं सकत हे दाई। ब्राह्मण के वेश धरे हे, भगवान ला पहचाने नहीं सकत हे। पूछत हे, का कारण से ये जंगल में घूमत हो अउ घूमे के कारण का हे? आप नर हरो धुन नारायण हरो? जब एकर उत्तर नहीं मिलिस ना, त आगे कह दिस कि जग कारण तारण भव, भंजन भरणी भार। भगवान